जय करम बाबा। गोहरारत को हे करम बाबा, हे सत धर्मेस, एम होरमा ख़न्ने मिंकर की अर्जी नना लगदम, एम्है होरमर गे अर्जी बिनतिन मेनर की एमा गे होरमर गे आशीर्वाद चिके। इन्ना ता प्रोग्रामम होरमम तालमेल और सहयोग ननोम, पाड़ से एम अक्कुन बढ़िया से अर्जी ननर की एम निंगा सफल ननोम। होरमर ख़न्नन मिंखा, होरमर, होरमर सब जितना भी है सब आंख बंद कर लो और तहे दिल से, अंतःकरण से प्रार्थना करो कि हे चाला आयो, हे सत धर्म, एम भितरे जियन ती एम अर्जी नना लगदम, एम भितरे जियन ती गुहार नना लगदम, एम निंगन सारआ लगदम, महसूस नना लगदम। सचमुच ई नारो पद्दा की प्रांगण नू, धरती नू निंग्है शक्ति बरचा और निंग्है शक्ति गने एम होरमाम बढ़िया से नलख नना ओंगोम, बढ़िया से चिदम और इसन बरओर होरमर गे काना बरना गे बढ़िया से निंगा आशीर्वाद चिके, आशीर्वाद चिके, आशीर्वाद चिके, आशीर्वाद चिके। देखो होरमर धरती एन गोड़ लगोत संगे संगे। जय करम बाबा, जय नारो धरती, जय चाला आयो, जय सत धर्मेस।